presented by PP Music। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मल्या को। ये तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। चढ़ल जवानी तोहर कोना के लूटलो। तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। तोरा कान के बाली तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। अखन अपने सब सुन रहल छी राधे ग्राम से पीपी म्यूजिक मैथिली की प्रस्तुति। डीजे स्मिथ सतीश रैमा। सतीश रैमा। मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। सारी तोहर मॉडल सोरल बुझाई छो। आँख के काजर तोहर ला जाई छो। सारी तोहर मॉडल सोरल बुझाई छो। आँख के काजर तोहर ला जाई छो। हाथ के चूड़ी तोहर कोना के फुटलो। तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। तोरा कान के बाली है गई कान के बाली छोरी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली presented by PP Music मैथिली। डीजे स्मिथ सतीश रैमा। सतीश रैमा। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मल्या को। हेगे भोरे भोरे गेल आम के गाछी। खोजे चलो तोहर छोटकी के चाची। हे भोरे भोरे गेल आम के गाछी। खोजे चलो तोहर छोटकी के चाची। हाँ कहो धर्मेंद्र ओढ़नी ओढ़े के छूटलो। तोरा कान के बाली छोरी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली है कोई कान के बाली छोरी कोना के टूटलो। बाद लगे।